ब्राइडल लहंगे तुहानू दिखाने आ ब्राइडल लहंगे मार्केट दे विच 15,000 20,000 25,000 ते दा असल विच रेट आ 2,950 रुपए। निगाह कराइयो लहंगा जी, आ दुपट्टा आना जी कंट्रास्ट कंट्रास्ट दुपट्टा ते नेवी ब्लू दे विच आ लहंगा चक लियो जी। आ लहंगा सिर्फ 2,950 रुपए विच इन्ना हैवी लहंगा, आ भी निगाह करा लियो दुपट्टा कंट्रास्ट दे विच निगाह कराइयो लहंगा जरा बरीकी नाल थल्ले आओ माड़ा जिहा लहंगा निगाह कराओ भाई इधर 2,950 रुपए विच दुपट्टा तुसी कंट्रास्ट देख लिया। अगला चलियो जी, लो जी नेवी ब्लू दे विच अगला लहंगा भी आ गया 2,950 रुपए विच। आ चोली है जी, लहंगे निगाह करा लेना। आ लो जी फ्रंट बैक बने आना जी चोली दा वेलवेट दे विच 2,950 रुपए विच चक दियो जी। अगला लहंगा भी नेवी ब्लू आ गाजरी कॉम्बीनेशन कंट्रास्ट दे विच फ्रंट बैक चोली आनी है। लहंगा निगाह करा दियो एक बारी 2,950 रुपए विच इना ब्राइडल हैवी लहंगा ਤੁਹਾਨੂੰ 12-15,000 ਰੈਂਟ ਹੀ ਮਿਲਣਾ ਬਜ਼ਾਰੋ ਤੇ ਸਾਡੇ ਕੋਲ 2,950 ਰੁਪਏ ਦਾ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਲੈ ਲੈਣਾ। ਅਗਲਾ ਲਹਿੰਗਾ ਵੀ ਨਿਕਲ ਗਿਆ ਜੀ, ਲੋ ਜੀ ਦੁਪੱਟੇ ਦੇਖ ਲੋ ਕਿੰਨੇ ਕਿੰਨੇ ਹੈਵੀ ਆ। ਇਸ ਰੇਟ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਤੇ ਉਹ ਦੁਪੱਟਾ ਨਹੀਂ ਮਿਲਣਾ ਤੇ ਅਸੀਂ ਇੰਨਾ ਹੈਵੀ ਲਹਿੰਗਾ ਤੇ ਨਾਲ ਚੋਲੀ ਤੇ ਨਾਲ ਕੰਟਰਾਸਟ ਦੁਪੱਟਾ ਤੁਸੀਂ ਨਿਗਾਹ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹੋ, ਇੱਕ ਵਾਰ ਫੇਰ ਕਰਾ ਲਿਓ। 2,950 ਰੁਪਏ ਵਿੱਚ ਕੋਈ ਦੁਪੱਟਾ ਨਹੀਂ ਤਿਆਰ ਕਰਾ ਕੇ ਦਊਗਾ ਆਪਾਂ, ਪੂਰਾ ਬ੍ਰਾਈਡਲ ਹੈਵੀ ਲਹਿੰਗਾ 2,950 ਰੁਪਏ ਵਿੱਚ ਆਸ਼ੂ ਦੀ ਹੱਟੀ ਫਗਵਾੜਾ ਫਗਵਾੜਾ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਸਾਹਮਣੇ ਬੇਸ